एक बार के बात हरे, एक झन बनिया राहय, ओखर दो झन बेटी राहय। एक झन के नाम रिहिस काजल, अउ ओहा दिखे में तो अच्छा दिखे, लेकिन ओहा अब्बड़ घमंडी राहय। दूसरा बेटी के नाम रिहिस कोयल, जो काजल से कम सुंदर दिखे, लेकिन ओहा अब्बड़ दयालु रिहिस। ओखर ददा ह कहय, "मेंह काजल के बिहाव राजकुमार से करहूँ।" सब कोयल के बारे में पूछे त ओखर ददा ह कहय, "जोन भी पहला आदमी ओखर हाथ मांगे बर आही, ओखर संग बिहाव कर दूहूँ।" कोयल ह अपन ददा के बात के कभू बुरा नइ मानिस। ओखर सोच में ये रिहिस हे कि जो भी होथे, भगवान के इच्छा से होथे। एक दिन एक झन सुंदर टूरा कोयल के हाथ मांगे बर आइस। बनिया खुशी से राजी होगे। अउ दूसरा दिन एक अउ टूरा आइस अउ बोलिस, "मैं राजकुमार हरों अउ काजल संग बिहाव करना चाहत हूँ।" बनिया ह अब्बड़ खुश होगे। दोनों बहिनी के बिहाव एक दिन मड़इस हे, तहान ओखर ददा ल पता चल गे कि काजल के पति सिर्फ नाम के ही राजकुमार रिहिस, जबकि कोयल के पति सचमुच के राजकुमार रिहिस। ये बात ल जान के बनिया ल अब्बड़ दुख होइस। कहानी से सीख, ये कहानी ले हमन ला ये सीख मिलथे कि दाई ददा मन ला कभू भी अपन लइका से भेदभाव नइ करना चाहिए।